जब जब धरती पर भारी होला, जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो, जुर्म अत्याचार होला हो। जब जब धरती पर भारी होला, जुर्म अत्याचार होला हो। ए भवानी राउर, ए भवानी राउर, धन्य अवतारी होला, दुष्ट के संहारी होला हो। ए भवानी राउर, धन्य अवतारी होला, दुष्ट के संहारी होला। संहार होला हो। हाल ही में आप लोग सोशल मीडिया पर मणिपुर का एगो घटना देखले हो कब्जा, बेटी बहन नंगा घुमावल जा रहल बड़ी रोडे पर। आए दिन रोज सोशल मीडिया पर बेटी बहन के इज्जत आबरू लूटल जात बे। तने ना प्यार करे वाला प्यार करत हुन, बोलावत हुन, 32 टुकड़ा 35 टुकड़ा करत हुन। इतने ना कुकर में पका के कुत्ता के भी खिया देत हो। नहीं हो तो प्यारे हो, इहो तो प्रेमे हो। पत्थर से कूच के चाकू मार के प्रेम का हत्या कइल जात बा। एगो बेटी बहन के आबरू के साथ इज्जत के साथ खिलवाड़ कइल जात बा। लोग कहेला कि रावण जैसन दुराचारी पापी केहू ना रहल, लेकिन हम कहिला कि रावण ए लोगन से बढ़िया रहल। माई बहन के नंगा घुमावे वाला लोगन से रावण 100 गुना नीक रहल। जानकी का हरण जरूर वह रावण कैले रहल, लेकिन ले जाके लंका में सुरक्षित रखले रहल। सीता के बगैर वह रावण सीता को छुआ तक नहीं, और मर्यादित ढंग से वह रावण जानकी को विदा किया। जानकी के हरल रावण का एगो भगवान राम लंका पर चढ़ाई गईलन। रावण के बुझाइल कि हमार मौत जब राम की हाथे हुई तबे हम राक्षस कुल से मुक्त होखब। जबकि आप वही लोग बताइला कि रावण विद्वान था, जबकि पंडित भी था। रावण 6 महीना पहले का और 6 महीना बाद का भी बात जाने। तो रावण को यह भी पता था कि हम कब मारेंगे और कब मारे जाएंगे, कब मरेंगे। मौत के रूप में जानकी का हरण कैला रावण की जानकी के लेके आई, तबे भगवान राम का दर्शन होई, तबे हम राक्षस कुल से मुक्त होखब। तो रावण तो हे लोगन से निके रहल जे बहन बेटी के नंगा घुमावता। जब जब दुष्ट के अत्याचार बढ़ल, तब तब माई अइली, महिषा महिषी जैसा राक्षसे का अत्याचार बढ़ गई। अत्याचार कर इतना बढ़ गई, ऋषि महात्मा का हवन कुंड में रक्त ले जाके डाल दे। लोगन के ऋषि महात्मा के कुटी पर मारे, गर्दन उड़ जा। देवतन का जियल हराम कर दिहला, नाकी में दम कर दिहला, जके भोजपुरी में लोग कहेला। सगरी देवता परेशान हो गईलन, भागल गईला। आदि शक्ति भवानी का वाहन कैले। आदि शक्ति भवानी प्रगट भइली 8 भुजा वाली। और जब 8 भुजा वाली प्रगट भइली तो भइल का, महिषी सुवनी महिषा सूर्याभिमानी, कैला रहल देवतन के नकिया में पानी। चारों ओरी भारी हाहाकार होला, चारी ओरिया भारी हाहाकार होला, दुखवाया पारी होला हो। चारी ओरी भारी हाहाकार होला,
हमार 2 मिनट गीत बा। लोग कहेला कि समझदार बदे इशारा काफी होला। याद शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार का वाहन भइल आ गईली। हाथ में कुछ है नहीं थे कि वो दुष्टन के मारस। लड़ाई में निहत्था चल गई तो अपन सगा भाई तो के मार गिराई। ए लिए कबो लड़ाई झगड़ा में निहत्था ना जाए के चाहिए। ना बढ़न तो छोटिए मुखी हाथ में एगो बेट ओट लेके जाए के चाहिए। अपनी सुरक्षा खातिर कुछ न कुछ लेवे के चाहिए। याद शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार दुर्गा के लगे कुछ नहीं थे, 8 गो खाली हाथ। सभे आई हनुमान जी गदा दिहलन, भगवान राम धनुष बाण, भगवान कन्हैया चक्र दिहलन और शंकर जी त्रिशूल खड़क भुजाली लेकर के माई आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार रणभूमि में ललकारे लगली। आज का मनैया तो खाली पीठ पीछे वार करत हो। आदि शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार रणभूमि में कहला का मतलब कि मैदान में ललकरली हम महिषा महिषी जैसा राक्षसन की आवाज लगौली। अरे दुष्ट तू कितना बलशाली है रे, दम है तो हम एक नारी है और तू पुरुष है, तू मोछ वाला या हम बिना मोछ वाले। रणभूमि में हमें पछाड़ दे, मान लूंगी कि तू बलवान है। महिषी महिषा जैसा राक्षस पहुंच गए रणभूमि में, लड़ाई होके लगल। का लड़ाई हो? कन्हैया लाल, कन्हैया जी के नाम पर। दूसरी लाइन में लिखल कवि जी, हारी गईले ब्रह्मा विष्णु जंग में महेश गो। और छुटल इंद्रासन रहे छुप के नरेश गो। लोग बतावलन महिषा महिषी जैसे राक्षसन का अत्याचार बढ़ल। सूर्य देव कितना दिन तक उगवे न कैलन। इंद्रदेव सिंहासन छोड़ के गायब हो गईलन। शंकर भगवान जगह कहल जाला त्रिलोकीनाथ, तीनों देव का मालिक भी डमरू त्रिशूल लेके छिप गईलन। सब देवता मिल करके आवाहन कैले। आदि शक्ति भवानी अली हाथ में हथियार लेकर के ललकारत बाड़ी। रणभूमि में महिषा महिषी से लड़त बाड़ी। भाव हो रूपवा अनेक चमत्कारी होला, रूपवा अनेक चमत्कार होला, शक्ति के दीदार होला हो। भवानी राउर, ए भवानी राउर धन्य अवतार होला, दुष्ट के संहार होला हो। त्रिशूल छतिया में भोकली मयरिया, तो वैसा नहीं आऊ तैयार हो जाओ सा या खड़ा हो के या कोरे हंसा हंसा। एगो गर्दन कटे 1000 गर्दन तैयार, एगो हाथ कटे 1000 हाथ तैयार। माई सोचली है कि ये काम ना फरियाई। मतारी हाथ में खड़क भुजाली लेकर के छोटा ध ध के लगली गर्दन काटे। एक हाथ में खपर लेके लगली खून रोके लगली पिए। और जब लगली खूनवा के पिए तो दुष्टरन का धीरे धीरे अंत होखे लगल। इतना दिन के बाद आपसे हमार दीदार भइल।
मतारी चक्र चला करके गर्दन कटली, त्रिशूल मरली है वही छाती में। और जब त्रिशूल मरली है तब महिषा महिषी जैसा राक्षस धरती पर गिर गई। भइल का त्रिशूल छतिया में भोकली मयरिया। अरे चक्र चलाई काटी ली हली मौरिया। चारों ओर माई जय जयकार होला, शक्ति के दीदार होला हो। आखिरी भाव में बता रहल बिया बिटिया महिषा महिषी जैसा राक्षसन के मारे वाली माई का पूजा होत बा। लेकिन आखिरी भाव है, लोग कहेला कि कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करनी तस फल चाखा। जेकर कर्म महान होला कीर्ति वही का गवाले दुनिया में। आप लोग आइल बानी, हम आइल बानी। कर्म महान होके के चाहिए, कर्म इंसान का निक होके के चाहिए, ना कि कर्म खराब होके के चाहिए। कर्म से इंसान ना छोड़बे ना करब, सबके बोल लगी ब्राह्मण जहाँ कहबा तहाँ चढ़ जाएगी। पलहीपुर में आऊ हो चपले बिना छोड़ के जाइल जाई। आखिरी भाव हो, और रूप धैली। अरे मई हरि विंध्याचल बॉम्बे, वही कलकत्ता पूजैली। मैहर में मैहर भवानी का पूजा, विंध्याचल में विंध्यवासिनी का पूजा, बॉम्बे में बम्बा देवी का पूजा, और कलकत्ता में काली का पूजा बड़ी धूमधाम से मनावल जाले। लोग व्यवहार करेलन और सबकर अर्जी स्वीकार होला। शक्ति एक रूप अनेक। अरे मैहर विंध्याचल बॉम्बे कलकत्ता पूजई, तो संतोष मीनाक्षी इहे पावन दरबारी होला। अरे प्यारी एक तारी होला हो, ए भवानी तोहार अरे धन्य अवतारी होला, दुष्टन का संहारी होला हो।